वर्णा पात्मानेत्र सुहाय वदन काण्डो बीचवारा दण्डकमण्डलोदरक्षक त्रैकुण्डरैका त्रैलोकपानक विश्व वसर कलयु श्री स्वामी समरतावतारदार पपा मा ब्रह्माणन्द ज्ञानमूर्ति द्वन्द्वा

श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज रा देवता व्यो नमः आवाना ते तुलसीपत्रं समर पया सद्गुरु स्वामी समर्थ महाराज देवता व्यो नमः आसनाते तुलसीपत्रं समर पया मे श्री सद्गुरु स्वामी समर्थम दिवता घृतस्नान समर्पया घृत स्ना शुद्क स्ना समर्पया सकल पूजा सर्वोपचाराते ते गुष्पर्पया शेषोपचारा ते प्रार्थना पूर्वाक नमस्कार कौमे ओ सही सन्धि सहिषा गणेश विद्या गण गुरु चेन गणपति

हे बन्धातु नं स योगि योगिनावरा नमो वरात्पदे नमो गुणपदे नमो ब्रमत्पदे नमस्य सुलम्बोदराय एकदन्ताय विघ्नाचुले शुभसूताय श्रीवर्णमूर्ते नमो नमः हे ततो वर्षिष्ययो देवावन्तुना यतो विष्णु गर्पा अदाव्यात् अतो धरवाणि धारयण विष्णु धरमाणि पश्यत यतो मदानि पस्पसे इन्द्रसयुज विष्णु परमा सदा पश्यन्ति सूर्य

अवर् चैन्द्र चैन्द्रे पराय श्री सेना राय स्वाहा अमृता अविषे पोषे दोषे दा सो सारसारं भुजये द्रारं सदा वसन्ति रुदयारविन्दे त्वमं भवामि चैत्रं नमामि श्रीसद्गुरु स्वामी समर्थमाराजे वताम्यो नमः कर्पूरनिरञ्जनं सङ्गर्षयामि ॐ पूर्ण ब्रह्माय विद्महे परमंसाय धीमहि तन्न स्वामी प्रचोदयात् सद्गुरु स्वामी समर्थमारा देवता व्यो नमः मन्त्रपुष्पाञ्जलि समर्पयामि सद्गुरु स्वामी समर्थमाना देवता व्यो नमः प्रार्थना पूर्वाक् नमस्कारं करोमि हरि ओं तस्य हरि ओं तस्य हर ओ स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरथा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समरता महाराष्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर रत श्री स्वामी समरत जय जय स्वामी समरत और जुरासनाया भी कहता जुताई भी महित घोलता पछोरे यार और जुरासनाया भी कहता जुताई भी महित घोलता पछोरे यार और जुरासनाया भी कहता जुताई भी महित घोलता पछोरे यार और जुरासनाया भी कहता जुताई भी महित घोलता पछोरे यार और जुरासनाया भी कहता जुताई भी महित घोलता पछोरे यार और जुरासनाया भी कहता जुताई भी महित घोलता पछोरे यार

ओर ब्रह्मणे नम ओमपर ब्रह्मणे नम ओमपर ब्रह्मणे नम ओम नीम पर ब्रह्मणे नम ओम नीमपर ब्रह्मणे नम ओम नीमपर ब्रह्मणे नम ओमपर ब्रह्मणे नम ओम नीमपर ब्रह्मे नम ओम नीमपर ब्रह्मणे नम ओम नीमणे नम

स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ You know to know me.